परमारथ की बारता आय सुणो नर नार। काज पराया जो करे तो भव से बेड़ा पार। अरे भाई, कथा अमर है खेजड़ली री, ध्यान धरो भारतवासी भाई, कथा अमर है खेजड़ली। ध्यान धरो भारतवासी। बा नगरी मथुरा रे जोड़े भाई, सही मान लो है काशी। बा नगरी मथुरा रे जोड़े, सही मान लो काशी। बढ़िया। पर उपकार कियो वां भारी, लाज धर्म की राखी। पर उपकार कियो वां भारी, लाज धर्म की राखी। वृक्षां बदले प्राण दियो भाई, आज जगत में साखी। वृक्षां बदले दियो भाई, आज जगत में साखी। जोधपुर में राव तपसी होया दयालु भारी। जोधपुर में राज तपस्वी हुए दयालु भारी जी। अजमल नाम अमर कहलावे बे राव बड़े उपकारी। अजमल नाम बड़े हैं वो भाई राज बड़े उपकारी। बाला भगत और भगवान की। प्यारे भाइयों, जोधपुर के पास में खेजड़ली गांव और उस खेजड़ली में एक समय जोधपुर में पुराने काल में अजमल जी राजा होया और वी अजमल जी राजा की बगत की खेजड़ियां की बणी राख्योड़ी और बहुत तकड़ो खेजड़ियां को बाग। तो अब क्या हुआ? अरे रखत अनादि घणी रे खेजड़ी, खेजड़ली में आछी। ए खेजड़ली में आछी। सांडी जबर को बाग लागियो, बहुत खेजड़ी काची। 1700 की समत मिति में राव अभय सिंह भाई। 1700 की समत मिति में राज अभय सिंह भाई। जोधाणे की राजगद्दी पर करता राज जसाई। जोधाणे की राजगद्दी पर करता राज जसाई। बोला भगत और भगवान की। सम्मत 1700 की टाइम में जोधपुर की राजगादी ऊपर एक अभय सिंह राजा राज करे। तो उस टाइम में क्या हुआ? अरे उस राजा की राजधानी में हाकम महा अभिमानी। उन राजा की राजधानी में हाकम महा अभिमानी। हाकम रोब से धरती हाले, करता था मनमानी। हाकम रोब से धरती हाले, वो करता था मनमानी। हाकम दिल में उलट सोच कर भारी कुबद कमाई। हाकम मन में उलट सोच कर भारी कुबद कमाई। भारी कुबद कमाई। जात बिश्नोई मोड़ आकर बसे देश के माई। जात बिश्नोई मोड़ आकर बसे जगत के माई। बोला भगत और भगवान की जय। आप ज्यादा ध्यान लगा करके आलस ने दूर उड़ा करके सुनोगे, इतना ही आपको आनंद आएगा इस कथा का। अब जोधपुर की अभय सिंह जी राजा के आगे एक हाकम बड़ो अभिमानी और हाकम को रोफ ऐसो, बिंगे रोफ हूं धरती धूजे। एक दिन बिंगे ऐसी जची के और तो मी हूं सगळा ही डरे, पण ए मोरडा बिश्नोई कोई नी डरे। अब बण विचार कियो, आंगे ऊपर मेरो रोफ जमावणो, तो क्या करता है? मोरडा डंड कदे नहीं देवे, ए तो पूरापण में चाले। मोरडा कदे नहीं देवे, पूरापण में चाले। इस राजा को तप बिश्नोई तुच्छ मात्र नहीं झाले। इस राजा को तप बिश्नोई छिन मात्र नहीं झाले। भंवर लाल कहे हाकम घमंडी, ऐसी मन में ठानी। भंवर लाल कहे हाकम घमंडी, ऐसी मन में ठानी जी। आंखां में अग्नि उठ आई, उलट सुलट नहीं जानी। आंखां में अग्नि उठ आई, उलट सुलट नहीं जानी। बोलो भगत और भगवान की। हाकम सोचता है, बिश्नोइयां ने सीधा करणा और आ बिश्नोइयां डंड लेवणो, ए बिश्नोई डंड देवे नहीं, अरे राजा को तप ए कुछ नहीं झाले। तो हाकम क्या विचार करता है? नुगरो नर क्या जाणसी, ओगण गुण की सार, दया धर्म जिसमें नहीं तो करता बुरी गिंवार। अरे हाकम हुकम जुगत से दीनो, सबने लिया बुलाई। हाकम हुकम जुगत से दीनो, जुगत से दीनो, जुगत से दीनो। सबने लिया बुलाई। सबने लिया बुलाई जी। बिश्नोइयां सूं डंड लेसां अब मेटां करड़ाई। आ बिश्नोइयां से टैक्स लेसां, दीनो रे जोर जमाई। मैं ये धुआं ने छोरियो जगाओ इन्हें। अब जो हाकम हाँ। अब जो हाकम पूरी जो है पार्टी बुलाई है, अर वो राजा के बात फिट करे है। राजा ने समझावे के बिश्नोई लोग डंड कोनी देवे रा, हूं डंड लेवो, टैक्स लेवो। अरे अपना दास बणे बिश्नोई, मिलसी माया भाई। अपना दास बणे बिश्नोई, मिलसी माया भाई। भंडारी की बात फोर कर ऐसी बात जचाई। भंडारी की बात फोर कर ऐसी विधि जचाई। ए भाई डाण कदे नहीं देवे, ओवण बड़ी जांभाणी। ए भाई डंड कदे नहीं देवे, ओवण बड़ी जांभाणी। काट खेजड़ी करो कोयला, डाण आपणो आणी। आ काट खेजड़ी करो कोयला, डाण आपणो आणी। बोलो भगत और भगवान की। हाकम सब भाइयां के बात फिट करी के बिश्नोइयां को गांव है खेजड़ली, अर बी खेजड़ली में खेजड़ियां रो बाग बहुत तकड़ो है, अर बठे हूं खेजड़ी काटो, फेर बांगा कोयला बणाओ, कोयला बणा चूनो भूनो, अर बी चूने ने भून, अर बी ने कूट तैयार कर, आपणो गढ़ ने तैयार करो, जको आपणो डाण आ जासी। बोला भगत और भगवान की। हाकम जा उस नगर में। अब हाकम आ बात कर बठे ऊं खेजड़ली आयो है। हाकम जा उस नगर में, सबने लिए बुलाय। सिन्नानी मेरी सुणो, साची दूं समझाय। जोधपुर कानी, फलोदी कानी, जका दूजी जाति का आदमी है, बे बिश्नोइयां ने सिन्नानी केवे। बण हाकम जार बां लोगां ने कह्यो, सिन्नानियो मेरी सुणो, मैं एक बात कहूं। अब के बोले है? थारे नगर में घणी रे खेजड़ी मूल सही खुदवावां। थारे मुल्क में घणी खेजड़ी मूल सहित कटवावां। काट खेजड़ी चूनो भूना गढ़ किल्लो सरवां। हाँ, काट खेजड़ी चूनो रे भूना गढ़ किल्लो। अब बिश्नोई के बोल्या, इतनी सुन बिश्नोई बोल्या, ए तुलसी जा भाणी। इतनी सुन बिश्नोई बोल्या, ए तुलसी जा भाणी जी। बिरम खेजड़ी तुलसी काट्या मिलसी नरक निशानी। ब्रह्म गबू ये तुलसी काट्या मिलसी नरक निशानी। हाकम देख बोल्या, बिश्नोइयो, आ बात मैं पूछण आयो हूं। थारी कांकड़ रे मांयने खेजड़ी है, एक खेजड़ी नहीं छोड़ूंला और मूल सही खुदवाऊंला। बिश्नोई देख बोल्या, ए तुलसी जांभाणी है, आजकाल की को है नी। अगर थे आने काटी तो नरक में जासो। हाकम कांई बोल्यो? हाकम रीस जोश कर बोल्यो, तुलसी काटां सारी। हाकम दे जोश बोले, तुलसी री काटां सारी। अगर छोड़ां तो बाम चुकाओ, सब भूमि है म्हारी। अगर छोड़ां तो ढाण चुकाओ, सब भूमि है म्हारी। हाकम देख बोल्या, इत्तो तुलसी को होच आवे, आ कांकड़ हगळी म्हारी है भूमि, और आने बंचावणी है तो पैसा चुकाओ। तो बिश्नोई के बोल्या? ए तुलसी रीत पुराणी, तुलसी रीत पुराणी कही है, दाम किसी बिध देवां। तुलसी रीत पुराणी कही है, दान किसी विध देवां। सब हिंदुआं की भारत भूमि में डंड कांय रो देवां। सब हिंदुआं की भारत भूमि में डंड कांई विध देवां। सब हिंदुआं री भारत भूमि में डंड कांय रो देवां। सब हिंदुआं री भारत भूमि में डंड कांय रो देवां। गाय गुरु के है बराबर, इनकी रक्षा करसां। गाय गुरु रे है बराबर, इनकी रक्षा करसां। गाय गुरु रे है बराबर, इनकी रक्षा करसां जी। पेड़ पेड़ मानुष होय जासी, म्हे तो शीश काट धर देसां। पेड़ पेड़ मानुष होय जासी, शीश काट धर देसां। भंवर लाल के सब मिल बोले सूरबीर बिश्नोई। भंवर लाल के सब मिल बोले सब बिश्नोई भाई। सूरबीर बिश्नोई। सूरबीर बिश्नोई। दूध दही शुद्ध खाने वाले, ऐसे और न कोई। हाँ, दूध दही नित खाने वाले और दूसरा न कोई। बोलो भगत और भगवान की। बे बिश्नोई देर बोल्या, हाकम, अगर खेजड़ी थे काटी तो एक एक खेजड़ी कने एक एक माणस लुगाई हो जावेला, अर म्हे शीश काट धर देवाला, मगर खेजड़ी नहीं काटण देवाला। तो हाकम के साथ में एक संतरी हो, बी संतरी ने सैन करी के एक खेजड़ी तू अभी काट, जको आंकी करड़ाई देखां। अब वो चेलो जाए अर बी खेजड़ी ने घाव घाले, तो आगे की बातां सुणी। अरे चेले उठ जा घाव घालियो, तुलसी डोलण लागी। तुलसी डोलण लागी, रल मिल कर नर नारी दोया, कई पीछे कई आगी। रल मिल कर नर नारी दोया, कई पीछे कई आगी। हाँ, धीरे ठेको। लाठी एक चेले रे लागी, बा तो आंख अंधेरी आई। लाठी एक चेले गे लागी। आंख अंधेरी आई जी। चाबुक खेंचो भाज पड़े है, हाकम देखे वाई। चाबुक खेंचो भाज पड़्यो है, हाकम देखे वाई। बोलो भगत और भगवान की। बण संतरी जार खेजड़ी में घाव घाल्यो, ठेको बाजण लाग्यो कुहाड़ी को। पूरे गांव का आदमी, पूरे गांव की औरतां दौड़ी। तो आदमी तो सब लारे, और एक अणदे के घराली जात की काळ्याणी, बा काळी रावणी हगळा हूं आगे आई है, जको एक लठ खेंच्यो है मगोरा में, चेले के तो एक लठ हूं आंख अंधेरी आगी। चेले जार कह्यो हाकम ने के आंगे तो औरतां के बूकिया में हिस्सो करार है, आदमी में तो कठे हिस्सो है। हाकम देखर बोल्यो, भाई, ऊं तो ये मोडा बख नहीं देवे। अब चालो जोधपुर। अर जोधपुर हूं फौज लाओ, अर तोप गोलियां लाओ। अब जोधपुर को हाकम तो बठा ऊं दौड़ गयो है। अबे बिश्नोई होच्यो, बी हाकम कोप कर लियो, वास्तव में फौज लाई, तो इस वास्ते अभी ढीला ना बैठो, आपां ही आपणी न्यात ने बुलाओ। नरसिंह रेडियो सेंटर, पंचारिया मार्केट, नोखा मंडी। मारवाड़ी म्यूजिक सेंटर, बस स्टैंड, नोखा मंडी। खेजड़ली के बासिये भेजे पत्र अनेक, सब न्याती सुण लीजिए अर्ज बीनती एक। राव जोधाणे रो कोपियो, लासी फौज अपार, आय खेजड़ी काटसी, करसी पाप गिंवार। ये इस तरह का कागज घर घर में बिश्नोइयां के गांव में गया। अब आयो 84 खेड़ा की न्यात, बे कागज बाचर के बोल्या, म्हाने प्यारी लागे जी, म्हाने आछी लागे जी, खेजड़ियां री रक्षा म्हाने प्यारी लागे जी। बोलो, म्हाने आछी लागे जी, म्हाने प्यारी लागे जी, खेजड़ियां री रक्षा म्हाने प्यारी लागे जी। खेजड़ियां री रक्षा म्हाने प्यारी लागे जी। बड़ी भारी। गांव खेजड़ली में बाग लागियो, हरी खेजड़ी भारी। न्यात घणेरी आवण लागी, सब मिलके नर नारी। म्हाने आछी लागे जी, म्हाने प्यारी लागे जी। खेजड़ियों री रक्षा म्हाने आछी लागे जी। खड़ा चौधरी गुड़ा निवासी खेजड़ली में धाया। खड़ा चौधरी गुड़ा निवासी खेजड़ली में धाया, खेजड़ली में धाया। खोड़ गोदारा भादू पोटलिया माजू कई मिलाया। म्हाने आछी लागे जी, म्हाने प्यारी लागे जी। खेजड़ियों री रक्षा म्हाने आछी लागे जी। धीरे धीरे। खोखर थापन जाणी ढोलकिया और गायणा भेळा। खोखर थापन जाणी ढोलकिया और गायणा भेळा। और गायणा भेळा। कड़वा सरा कई काकड़ कुपाया, सब मिल किया मेला। म्हाने आछी लागे जी, म्हाने प्यारी लागे जी। खेजड़ियों री रक्षा म्हाने आछी लागे जी। अब बौंदा बात करे, आपस में बतलावण लाग्या जीवत मुक्ति लेसां। आपस में बतलावण लाग्या जीवत मुक्ति लेसां। बिरम खेजड़ी गाय बराबर शीश काट धर देसां। म्हाने आछी लागे जी, म्हाने आछी लागे जी। खेजड़ियों री रक्षा म्हाने प्यारी लागे जी। अब कौन से गांव का बिश्नोई आया, गांव का नाम सुणो आगे। अब गांव का नाम है सब। हिंगोली कोसाणो बड़लू गांव बिसलगी ढाणी। हिंगोली कोसाणो बड़लू गांव बिसलगी ढाणी। तिलासणी बाई और रुड़कली न्यात जुड़ी जांबाणी। म्हाने आछी लागे जी, म्हाने प्यारी लागे जी। खेजड़ियों री रक्षा म्हाने हकरी लागे जी। ए पीथावास एरतियो धोरू तांबड़ियो तड़बड़ियो। पीथावास एरतियो धोरू तांबड़ियो तड़बड़ियो। जुड़े नेतणा भवान डावरो अणवाणो अड़वड़ियो। म्हाने आछी लागे जी, म्हाने प्यारी लागे जी। खेजड़ियों री रक्षा म्हाने आछी लागे जी। खाडोळा धवा मिल डोली जोल्याली जस पायो। खाडोळा धवा मिल डोली जोल्याली जस पायो। लुड़ाव भीमचा रोचा चाली सर सरेचा आयो। म्हाने आछी लागे जी, म्हाने प्यारी लागे जी। खेजड़ियों की रक्षा म्हाने आछी लागे जी। ए मेलाणो सालुड़ी लवेरा जाटावास मिल धाया। मेलाणो सालुड़ी लवेरा जाटावास मिल धाया, रामा जाटा वास मिल धाया। हिंगुणियो ने बुरछा बिराणी हूण गाव गुण गाया। म्हाने आछी लागे जी, म्हाने हकरी लागे जी। खेजड़ियों की रक्षा म्हाने प्यारी लागे जी। फिटकासणी सांगाणी बेगड़िया काकाणी भगताणी। फिटकासणी सांगाणी बेगड़िया काकाणी भगताणी, रामा काकाणी भगताणी। बालावास जलामल बंदड़ो पहुंच लिया सब आणी। म्हाने आछी लागे जी, म्हाने प्यारी लागे जी। खेजड़ियों री रक्षा म्हाने आछी लागे जी। रावर लांबो और ओलिया जाजावाल की ढाणी। रावर लांबो और ओलिया जाजावाल की ढाणी। रामा जाजावाल की ढाणी। रामरास गोदारा धायल सारण शेरा जाणी। म्हाने आछी लागे जी, म्हाने प्यारी लागे जी। खेजड़ियों की रक्षा म्हाने आछी लागे जी। तापू खींदा कोर पांचलो खेतावास सरमंडी। नौसर ने तो बड़ो चौधरी किवी हरसाई, मत्तोड़ो ने बींकूं खोर। अर लारी हरसाई। जां बसे रिड़मल चौधरी संग डाबड़ी आई, म्हाने आछी लागे जी। म्हाने प्यारी लागे जी। खेजड़िया की रक्षा म्हाने आछी लागे जी। बोलो भगत और भगवान। जय। 84 खेड़ां गी न्यात खेजड़ली में आर कट्ठी हो गई। आय करके अपना डेरा जमा दिया। छोटा मोटा बात करण लाग्या के खेजड़ी काटे तो खेजड़ी के कने हिर काट दो, मगर खेजड़ी नहीं काटण देणी है। बोलो भगत और भगवान की। जय। न्यात जुड़ी संदेशड़ो गयो हाकम के पास, मोडे मेलो मांडियो, छोड़ी जीवण री आस। हाकम देखर बोल्यो राजा ने, थे मने हुकम दो, अर थारो तो बे मोडा कुछ नहीं तप झाले, 84 न्यात भेळी होगी है। हाकम अर्जी करी रे राजा से, म्हां मोडा अभिमानी। म्हां मोडो अभिमानी। राज रीत गोसक नहीं माने, करते हैं मनमानी। राज रीत रो संग न माने, करते हैं मनमानी। बिश्नोइयां री कांकड़ खोस लो, बिश्नोइयां री कांकड़ खोस लो, मालक जाट बणावो, मालक जाट बणावो। आ तो है बिगड़ूड़ी जाति, धरती अने छोड़ाओ। आ तो है बिगड़ोड़ी जाति, धरती अने छोड़ाओ। पाणी में कांई सीर इणां रो, भेळा होय है आया। बन बणी में सीर नहीं, भेळा हुए ने आया। मरण वास्ते त्यार खड़ा है, जरा न शंको लाया। मरण वास्ते आय खड़ा है, जरा न शंको लाया। तब राजा यूं वचन सुणायो, भाई धर्म तोड़णो माड़ो। तब राजा जी यूं बोले, धर्म तोड़णो माड़ो। मानुष गी रगसा के लिए बण्यो धर्म रो बाड़ो। मानुष गी रगसा रे लिए बण्यो धर्म रो बाड़ो। बोलो भगत और भगवान की। हाकम राजा से प्रार्थना करता है, मेरी बात को मानो, आप बिश्नोइयां की कांकड़ खोस लो, अर बठे रा मालक कोई जाटां ने बणाओ, अर आ बहुत खराब जाति है, थारो कोई तप नहीं है। राजा कहने लगा, हाकम, मैं जाति की नहीं कह सकता, चाहे खराब हो चाहे आछी हो, मगर मैं ये कहता हूं किसी का धर्म तोड़ना अच्छा नहीं है। तो हाकम देखर बोल्यो, कठे लिखोड़ी है आंरो धर्म है खेजड़ी राखणी? तो कहे, ब्राह्मणां ने बुलाओ। अब ब्राह्मण और चारण और भाट बुलाया है, बाने कांई पूछे? ब्राह्मण चारण जोगी जत्ती राजा लिया बुलाई। ब्राह्मण चारण जोगी जत्ती राजा लिया बुलाई। वेद धर्म की बात सुणाओ, देवो धर्म मिटाई। वेद धर्म की बात सुणाओ, मन देवो भरम मिटाई। बिश्नोई बन काटण नहीं देवे, कारण दो बुलाई, ब्राह्मण वेद खोल यूं बोल्या, सुण लो ध्यान लगाई। बड़ा भगत और भगवान की। बामणां ने पूछ्यो, ए बिश्नोई बनवास काटण को देनी, आ बात कठई वेद में लिखोड़ी है कि नहीं है, के कारण है, म्हाने बताओ। तो बामण बोल्या, धर्म तोड़णो भोत बुरो है, वेद रीति बतलावे। धर्म तोड़णो भोत बुरो है, वेद रीति बतलावे जी। धर्म किसी को जे कोई तोड़े, वो तो सीधो नरक में जावे। धर्म किसी का जे कोई तोड़े, वो सीधो नरक में जावे। भंवर लाल के सतगी सीखा, हाकम ने नहीं भावे। भंवर लाल के सतगी सीखा, हाकम ने ना भावे। हाकम कोप कियो मन माई, वो पंडतां ने धमकावे। हाकम कोप कियो मन माई, वो पंडतां ने धमकावे। बोला भगत और भगवान की जय। ब्राह्मण कहने लगे, देश के अंदर जो दरखत हैं वो हमारे जीवों का प्राण है और दरखत से बहुत परोपकार होता है, और जिसमें खेजड़ी तो वास्तव में तुलसी है, इसको तो काटना वेद सख्त मना करता है। और जिसी के अंदर धर्म तोड़ना किसी का अच्छा भी नहीं है। हाकम देखर बोल्यो, कहता हाकम सुणो रे बेदियो, थे थारे घर जावो। कहता हाकम सुणो बेदियो, थे थारे घर जावो। थे काई वेद रीति ने जाणो, थे बोलड़ा रो मान बधाओ। थे काई वेद रीति ने जाणो, मोरड़ा रो मान बधाओ। बोला भगत और भगवान की जय। हाकम देर बोल्यो, वेदियो थे थारे घर जाओ, थाने वेद रीति को पतो नहीं है, थे तो आ मोरड़ा को मान बधाओ। हाँ, पछे। अरे आ तो है बिगड़ूड़ी जाति, राजपाट ले लेसी जी, आ तो है बिगड़ूड़ी जाति। राजपाट ले लेसी जी। राजा फिरेला भीख मांगता, बात करो तुम कैसी। राजा फिरेला भीख मांगता, बात करो थे कैसी। बोला भगत और भगवान की जय। बेदियो, क्यों थे आंगो मान बधाओ? आ तो इसी जाति है, जे बख पड़े तो राजा कने राज को छोड़ देनी। और राज ले लेसी। अब वो राजा ने हमजावे हाकम के थे आने कब्जे करो, नहीं तो थारो राज जासी। और थे मने हुक्म दो। राजा ही बींगी बात में आ गयो। राजा देख बोल्यो, चल भाई, तू क्या चाहता है? कि मेरे को 2500 आदमी देवो और फौज देवो, तोप गोला देवो और मैं जाऊं खेजड़ली। अब खेजड़ली आयो है दिखानी। अरे चाचो अणदो दोय चौधरी। गांव खेजड़ली में दो मोटा चौधरी, एक को नाम अणदो और एक को नाम चाचो। चाचो अणदो दोय चौधरी बहुत बड़ा उपकारी। जिन घर आगी खड़ी खेजड़ी नुगरे जाय संगारी। गिरी रे खेजड़ी खड़को को बाजो। अणदो उठ कर आयो, हाथ जोड़ कर निर्मल बाणी अणदे वचन सुणायो। हाथ जोड़ कर निर्मल बाणी भाई अणदे वचन सुणायो। तुलछा ने क्यों काटो भाई, होसी पाप अपारी। तुलछा ने क्यों काटो भाई, होसी रे पाप अपारी जी। लख 84 फिर भटकोला, मानो बात हमारी। लख 84 फिर भटकोला, मानो रे बात हमारी। अरे बोलो भगत और भगवान की जय। खेजड़ी काटी अर पहली खेजड़ी पड़गी। अणदो उठर आयो, हाथ जोड़ बोल्यो, क्यों खेजड़ी ने काटो, थे नरक में जासो। तो हाकम कांई बोले, अरे ऐसा दयालु आप कई, जो पुन तुलछा रो लेओ। पुन तुलछा रो लेओ, तुलछा रो पुन चावो, अणदा शीश तुम्हारो देवो। पतिभरता घर काली रावणी, बचन सुण्यो उठ आई। बचन सुण्यो उठ आई जी। अरे धई बिलोवत छोड़ चली है, चढ़ गयो तन छत माई। धई बिलोवत छोड़ चली है, छत चढ़ियो तन माई। खेजड़ी को खड़को हुण्यो, अणदे की हाकम की बात सुणी, तो अणदे के घराली जो काली राणी बिलोणो कराई, तो बी बिलोणो करदी ने आ बात सुणी, तो एकदम सिर का बाल सिकर हो गया है। अर भाई वो शरीर में सत चढ़ गयो है, अर झट खेजड़ी काटे बठे आ पहुंची है। अब आवती कांई कहवे है, नारी आ बरजण लगी, ना माने मतीन, कुल्हाड़े कर दे रही, लेऊं कुल्हाड़ो छीन। कुल्हाड़ो नाम कुहाड़ी को। खेजड़ी काटे हा, पहले आर कहने लगी रे खेजड़ी ना काटो, फेर बाद में बण होच्यो भई आंगे कनूं कुहाड़ो खोस लूं। कुहाड़ो खोसण लागी है, तो भाई यो हाथ कुहाड़े के आगे आयो है। आगे की बात सुणियो, चौधरी साहब आडा ना पड़ो ऐसा। हाँ, ये आपका पूरी तरह ये कथा सुन लो, बुढ़ापा दूर हो जाएगा, इस बात की फिक्र ना करो। हाँ भाई। हाँ। आंगो बुढ़ापो दूर हो जी, जवान होणी तो बे अमर हो जी। धीरे चलो चाहे कैसे। अरे भाई हाथ कुल्हाड़े रे आगी आयो, कट गयो देर न लागी। हाथ कुल्हाड़े रे आगी रे आयो, कट गयो देर न लागी। हाथ दूसरो फेर लगायो, वो कट्यो कुल्हाड़े रे आगी। हाथ दूसरो फेर लगायो, वो कट्यो कुल्हाड़े रे आगी। ऐसो काली राणी ने सत चढ़ूड़ो है। पहलो हाथ हूँ रोक्यो है, कुल्हाड़े आगी दीनो भई खेजड़ी बंचाऊं, तो बा तबर चली है जो हाथ कट गयो है, लेकिन उसको पीड़ का पता नहीं चलता है। हाथ दूसरो दियो है, वो ही कट गयो है। बोलो भगत रो भगवान की। अरे भाई दोनूं पेर दिया जिन सत्ती, कट गया आरी बारी। अब हाथ कट गया तो पैर दिया, दोनूं पैर दिया जिन सत्ती, कट गया आरी बारी। माथो काट धर्यो धरणी पर मरुभूमि की नारी। माथो काट धर्यो धरणी में मरुभूमि री नारी। बोलो भगत भगवान की। दोनूं हाथ कट गया, बाद में दोनूं पैर लगाया, आरी बारी दोनूं पग कट गया, फेर यूं माथो दियो, माथो ही कट गयो। तो भाइयो, 2 घंटा बी औरत की बठे धड़ जूंजी है, धड़। बोलो भगत और भगवान की। अरे चीमा ही मरती दामी बाई, बी अणदे के, बी काली रावणी के तीन छोरी। एकी को नाम इमरती, एकी को नाम चीमा, अर एकी को नाम दामी। बोलो भगत और भगवान की। अरे चीमा इमरती दामी बाई, बे तीनूं अनक कंवारी। बात सुणने के लायक सुंदर कथा। अर आ थे तो जम्मो हगळो ही फिट कर दियो, अभी भले गायणा की गरज भले कोरा कोनी। चीमा इमरती दामी बाई, तीनूं अनक कंवारी। आया कम को डाटण लागी, छोड़ो तुलछी म्हारी। आया हकम ने डाटण लागी भाई, छोड़ो तुलछी म्हारी। बोलो भगत और भगवान की। तीनूं छोरियां ने ऐसो सत चढ़्यो, माँ को कने हिर कटोड़ो पड़्यो है, हाथ कटोड़ा पड़्या है, पैर कटोड़ा पड़्या है, धड़ सारी कटोड़ी पड़ी है, पण माँ की परवाह ही नहीं करती है। आकर के कहने लगी, छोड़ो म्हारी तुलछी ने। माँ कटी पड़ी है। बोलो भगत और भगवान की। अब हाकमड़ो के बोल्यो, ऐसो पुन थे करणो चाहो, हाथ आपरो देवो। बां छोरियां ने कहे वो, ऐसो पुन थे करणो चाहो, हाथ आपरो देवो, नहीं तो पाछी घरे पधारो, सीधो मार्ग लेवो। कड़वो वचन सुण्यो तब दानी, हाथ आपरो दीनो। हाथ पांव भाई काट काट कर शीश काट धर दीनो। हाथ पांव बण काट काट कर शीश काट धर दीनो। बोलो भगत और भगवान की। ज्यूं बींगी माँ कटी, ज्यूं ही बा छोरी दामी कटगी, बींगे लारे चीमा कटगी, इमरती कटगी, तीनूं बहनां और चौथी बांगी माँ बठे भाई सती होगी है। अब भगवान विष्णु विमान भेजो है, अर विमान ऊपर चढ़ करके सुरग गई है, तो वो चतुर्भुज रूप है, खाली बी विष्णु ही न्यात ने दिस्यो है, बांगा 2500 बां आदमी ने नहीं दिस्यो है। अर विष्णु याने पोरस आयो के हाराला नहीं। बोलो भगत और भगवान की। हाँ। अब बे जो चारूं कटोड़ी पड़ी है, अब वो हाकम गया बीने अणदे ने। हाकम बोल्यो है बानी, हाकम बोल्यो है बानी, क्यों बच्चियां री जान खपाई तैं मेरी ना मानी। बोल्यो है बानी हाकम, बोल्यो है बानी, फीको फीको। क्यों आ छोरियां की जान खपाई? अब दखाणी अणदो, अणदे के कड़वो बोल्यो हाकम, तो क्या विचार हुवे? ए कड़वो बोल अणदे उर लाग्यो, तलवार हाथ में लीनी। कड़वो बोल अणदे के लाग्यो, तलवार हाथ में लीनी। तलवार हाथ में लीनी। कोप चौधरी हाकम ऊपर नंगी कर लीनी। हाकम बोल्यो है बानी, हाकम बोले है बानी। क्यों बच्चियां री जान खपाई भाई, मेरी ना मानी। कड़वो हाकम बोल्यो, अणदे कने तलवार ही, एकदम अणदे ने सत चढ़्यो, झट देरांगी त्यार तलवार म्यान में काढी। अर भाइयो ले तलवार हाकम के लारे दौड़्यो और तलवार करे पड़ापड़ जाणे बिजली चमके। बोला भगत और भगवान की। अरे चेलो राव रो आगी आयो, अणदे लात मारी। चेलो राव रो आगी आयो, अणदे लात मारी। एक ठोकर सूं प्राण निकलियो, देख रया नर नारी। हाकम बोल्यो है बानी, क्यों बच्चियां री जान खपाई, मेरी ना मानी। आगी तो हाकम, लारे अणदो, अणदो पैदल, हाकम घोड़ी ऊपर चढ़्योड़ो, मगर अणदो ऐसो तेज आवे जको घोड़ी के अर हाकम के अणदे के कोई छेती नहीं। इत्ते के मां एक मार्ग के मां संतरी आयो है अणदे के आडो, तो अणदे तो बोंदे एक ठोकर मारी है, एक ठोकर में वो प्राण निकल गयो है। अब इत्ते के मां घोड़ी ने पहुंचो है। अरे इतने में घोड़ी आ खड़गी, हाकम धर पड़ियो। इतने में घोड़ी आ खड़गी, हाकम धर पड़ियो। पड़ते ही जल्दी उठे हाकम फिर घोड़ी चढ़ियो। हाकम बोल्यो है बानी, हाकम बानी। क्यों बच्चियां री जान खपाई भाई, मेरी ना माने। बोला भगत और भगवान की। अब जो अणदो लारे आयो, इतना में घोड़ी आ खड़गी। अभी जो हाकम वापस घोड़ी चढ़्यो है, इतने में अणदो पहुंचते ही क्या करता है? ए, घोड़ी चढ़ते अणदे पकड़्यो, भागण ना देऊं। घोड़ी चढ़ते अणदे पकड़्यो, भागण ना देऊं री रामा, भागण ना देऊं। मारूं जान से छोड़ूं नहीं मैं, खेजड़ली रो बदलो लेऊं। बोल्यो है बानी, हाकम बोल्यो है बानी। क्यों बच्चियां री जान खपाई, मेरी ना मानी। चढ़ गयो सत तलवार चलाई, आय गले में लगी। चढ़ गयो सत तलवार चलाई भाई, आय गले में लगी। शीश टूट धरणी में पड़ियो, काल कटारी खाई। हाकम बोल्यो है बानी, हाकम बोल्यो है बानी। तू बच्चियां री जान खपाई। 20 घाव खेजड़ली घाल्या, हाकम करम नरीस। 20 घाव खेजड़ली रे घाल्या, हाकम करम नरीस। टुकड़ा हाकम रा अणदे किया भाई पूरा ही 40। इस हाकम बोल्यो है बाणी। हाकम बोले है बाणी। क्यों बच्चिया री जान खपाई भाई मेरी ना मानी। क्यों बच्चिया री जान खपाई मेरी ना मानी। बोलो भगत और भगवान की। अणदे घोड़ी चढ़ देने पकड़ लियो। देखर बोल्यो, छोड़ूं नहीं। अर तैं खेजड़ी के 20 घाव घाल्या, अब तेरा 40 टुकड़ा करूं। तो बी सत के अंदर भाई वो हाकम का 40 टुकड़ा कर दिया। अर उन्हें जको गोलियां तोप सन्नाटबंदी चाले, पण अणदे के लिंगार नहीं लागे। बोलो भगत रो भगवान की। 16 सांवत और मारिया। अब हाकम के सिवाय 16 सांवत भळे और मारिया अणदे बठे। 16 सांवत और मारिया, फिर बैकुंठ सिधायो। सिर बिना चूंजर यो तपधारी बण पलट्यो रूप सवायो। 4 घंटा चौं और जूझियो अणदो महाबल बंको। पापी फौज बण घणी रे सगारी बण शेर बजायो डंको, शेर बजायो डंको। बोलो भगत और भगवान की। 16 सांवत अणदे बठे मारिया। फेर बींगे बाद में 4 घंटा धड़ जूझी। अर ऐसो शेर डंको बजायो जको सवांगी तादाद में बठे धड़ हुए जो आदमी खत्म कर दिया। बोलो भगत और भगवान की। अब अणदे की धड़ पड़ी है बीं टाइम में। भंवरलाल के बागड़ भूमि बीरोंगी है आ माता। भंवरलाल के बागड़ भूमि बीरोंगी है माता। सरदा कर वो वानर जावे भाई सीधो बैकुंठ में जाता। है बलिदान कथा जां बाणी, है बलिदान कथा जां बाणी। वृक्षां बदले प्राण दियो भाई 363 प्राणी। गिरधर गांगो महान तपसी तलवार हाथ में धारी। गिरधर गांगो महान तपसी तलवार हाथ में धारी। तलवार पलापल पणकण लागी, फौज घणी संगारी। बलिदान कथा जां बाणी है, बलिदान कथा जां बाणी। वृक्षां बदले प्राण दियो, 363 प्राणी। बोलो भगत और भगवान की। अब गांगो और किसनो और गिरधर तीन चौधरी भळे बाने सत चढ़ियो है, बांए तलवार हाथ में लेनी है तो हजारों तादाद में बांकी फौज ने खत्म कर दिए। बंची फौज सब भाज पड़ी। अब गोली बंदूक और तोप तो बंद होगी, छूटणी बंद होगी। अर जकी बंचोड़ी फौज ही बा बठे हूं भाजी है। बंची फौज सब भाज पड़ी, आई जोधाणे दौड़। हाकम भंडारी खप गए, टूट गए सिरमोड़। बे दो चार सिपाही बंचोड़ा बे आया। राजा देख बोल्यो, रे थारो मुंह प्लेटफार्म ज्यूं कूंकर होयो है? जे वे निकळ जावे बठे तो हाकम रो और भंडारी रो पतो ही कोनी लाग्यो। कई राजा भेळा होय भाई आपस में बतळावे। चार बरण में ऐसे न त्यागी नहीं मुलक में पावे। रूंखां बदळे शीश काटिए बहुत बड़े हैं त्यागी। रूंखां बदळे शीश काटिया बहुत बड़ा है त्यागी। भोजक भाट चारण नहीं ऐसे नहीं बामण बैरागी। छतरी जाट नहीं कोई जोगी नहीं स्वामी जसनाथी। स्वामी जसनाथी जी। 100 ऊपर 63 नर मुआ मान सूर आ जाती। 100 ऊपर 63 नर मुआ भाई मान सूर आ जाती। बोलो भगत और भगवान की। कई राजा ने भेळा किया, पाड़ोसी राजा ने पूछो रे ऐसी कांई जाति है जो रूंखां के बदले मरणिया तो हिस्सा कोई है ही नहीं, अर ए बड़ा ही त्यागी है। अब वे बिश्नोई देखर बोल्या, रे भाई, 84 खेड़ां गा आपां भेळा होया, अर आपां 363 मुआ, तो बात को निर्णय कीं होयो कोनी। अर बांगी फौज को भाजगी। अब चालो जोधपुर चालां। अब बचोड़ी फौज जकी जोधपुर आई है राजा के पोळ ऊपर। पोळ ऊपर डेरो कियो और कहा के छोटो भंडारी हो मेतो, बीने राजा बुलार पूछे। ए मेते जी ने राजा बुलावे, कथा बूझते सारी। क्यों आए बिश्नोई भाई सब मिलके नर नारी। लाय उदासी मेतो बोल्यो, अब पाछा कुण मोड़े? अब पाछा कुण मोड़े जी? मुझको मार आपने मारे, अब लाख जतन नहीं छोड़े। मुझको रे मार आपने रे मारे, अब लाख जतन नहीं छोड़े। बढ़िया। शीश काटता देर नहीं लावे, ए तो धर्म आपरो राखे। शीश काटते देर न लावे, धर्म आपरो राखे जी। राज तेज को कुछ नहीं जाणे, तो झूठ रती नहीं भाखे। राज तेज रो कुछ नहीं राखे, झूठ रती नहीं भाखे। मेतो देख बोल्यो, कूकर के आया, पहला तो मारी मन्ने, पछे मारी थाने। हाँ, अरे लाख जतन ही छोड़े नहीं। अरे शीश काटता देर को लगावनी, धर्म आपको राखे। राजा एकदम फौज ने बुला देर बोले, भाई तोप गोला तैयार करो, न जाणियां को विश्वास के है। तोप गोला तैयार कर, फेर बाद में हूं बात करूं। अरे तोपखाना तैयारी कर राखो, बिश्नोई जात अपारी। ये तो बिश्नोई जात अपारी जी। राजा हुक्म फौज को दीनो, बहुत रखो होशियारी। राजा रे हुक्म फौज ने दीनो भाई, बहुत रखो होशियारी। अपना प्रबंध राजा करके जल्दी लिया बुलाई। अपना प्रबंध राजा। नाई, धन तुम्हारो खो गयो, सबने लिया बुलाई। भाई धन थारो खो गयो भाई, सबने लिया बुलाई। खोयो धर्म आपणो राजा, अब खोवां धन काई। खोयो राज धन मारो, धर्म मारो राजा। अब खोवां काई, चाहे राख लो, चाहे घटा लो, हाथ आपरे साईं। चाहे घटा लो, चाहे बढ़ा लो, हाथ आपरे साईं। बोलो भगत और भगवान की। राजा बुलार बोल्या, रे लो भाई बिश्नोईयो, काई धन आपरो गुम गयो, थे कुंकर आया? बिश्नोई देर बोल्या, धर्म गुम गयो, ईं मोटो काई धन है? अब चाहे राखो चाहे घटाओ, आपके हाथ की बात है। आ बात सुणिए का भाइयो, अरे सत गी रे बात राजा जद सुणी, नैणां में जळ छाया। नैणां में जळ छाया, पर स्वारथ में मरिया मत मानो, अपणा नाम कमाया है। बोलो भगत और भगवान की। सत की बात हुणी है, राजा का आंख्यां में आंसू आ गया। राजा देर बोल्या, भाई थारा जका पर स्वारथ में मरिया, बाने मरियोड़ा ना मानो, बे तो सुर्ग में गया। ए हाकम कुबद धके सूं कीनी। भाई हाकम ने मैं ऑर्डर दोरो घणो दीनो, पण धके ऑर्डर लियो। हाकम हुकम धके सूं कीनी, बाणे जाय कीवी मनमानी। जाय कीवी मनमानी। अपणो प्राण गुमायो पापीड़े, मिलसी नरक निशानी। अब मेरे पर दया विचारो। क्या कहता राजा? अब मेरे पर दया रे विचारो, थे तो न्यात बड़ी जाभाणी। न्यात बड़ी जाभाणी। लिख परवाणो देऊं धर्म को, साच कहूं मैं बाणी। बोलो भगत और भगवान की। राजा देख बोल्या, भाई लारे हुई सो तो होगी, पण अब आप बड़ी न्यात हो जांभाणी, थाने धर्म को परवाणो लिख दूं। अर बा गलती हुई तो बींको मेरे ऊपर मोठ कर दो, डंड कर दो। अबे बिश्नोई कहवे। नरसिंह रेडियो सेंटर, पंचारिया मार्केट, नोखा मंडी। मारवाड़ी म्यूजिक सेंटर, बस स्टैंड, नोखा मंडी। जितनी रखत लिखाओ सारी। राजा कहे, जितनी थारे रखत लिखावणी है, बा लिख दूं। अमर लिखत कर देऊं। अमर लिखत कर देऊं। मेरी लिखी कभी नहीं मिटसी, वचन साचूड़ो केऊं मैं। राजा कहे, जो लिखत लिखाओ बा लिख दूं। अर आज हूं लिखूं आंकड़ा बे सही है, मेरी लिखुड़ी मिटेली नहीं कदेई। अब देखणे बिश्नोई काई लिखा। कलम कागज ले हाथ में। अभय सिंह महाराज। वाह ना आप लोगों ने। परवाणो कर से कर्यो परमारथ रे काज। के परवाणो लिख्यो है? लिख परवाणो राव अभय सिंह, विगत सुणो सब भाई। कंकेड़ी तुलसी नहीं काटां सब हिंदुआं रे माई। आ परवाणो लिखूं, खाली बिश्नोइयां की कांकड़ कोई साल नहीं, सब हिंदुओं की कांकड़ मैं नहीं काटां। छाने ओले जे कोई काटे आ बिश्नोई पाले, पाल्यां बाद में रुकणो पड़सी, घाव फेर नहीं घाले। बोलो भगत भगवान की जय। राजा देर बोलो, पहलो परवाणो वो है भाई, बिश्नोइयां की कांकड़ में तो रक्षा होसी, बींको कहणो के, मगर मैं ये कहता हूँ, हिंदुआं की कांकड़ में तुलसी, खेजड़ी, बड़, पीपल कोई नहीं काटेला। और जे कोई अणजाण आदमी काटी, और बिश्नोई आर पाली तो रुकणो पड़सी, और जे न रुके तो अब राजा कहे काई दंड देणो बीने। 11 दंड जो देवेला भूल भरम में काटे, 11 दंड जो देवेला भरम में काटे जी। सुण परेवा बो नर देसी भाई रूख राय रे साटे। सुण परेवा बो नर देसी भाई, आय रूख रे साटे। बोलो भगत भगवान की। राजा कहवे जे अणजाणपणे में कोई काट लई तो वो 11 रुपया तो लाइगा देसी, बीं टाइम में 11 बहुत है। और बड़ा चूण देसी। फिर बड़ पीपल और जाड़ खेजड़ी रूख राय ना छेड़ो। आई रूख राव ना छेड़ो जी। तुलसी महात्म कितनो ऊंचो धर्म बड़ो साचूड़ो। तुलसी रे धर्म को बड़ी ऊंचो धर्म बड़ो साचूड़ो। एक छड़ी काटे बिश्नोई। एक छड़ी काटे बिश्नोई। रात धर्म की आवे। रात धर्म की आवे जी। बा तो छड़ी सब जाति काटे, सबके ही मन भावे। बा छड़ी सब कोई काटे, सारे मन भावे। राजा देख बोल्यो, बड़ पीपल जाड़ खेजड़ी कोई नहीं काटेला, पण एक छड़ी तो बिश्नोई काटी। किसी छड़ी? जो बरात आवे अर बीं टाइम में छड़ी चाहिए, बा तो भाई बिश्नोई काटी। अर बा छड़ी सब हिंदू ही काटेला, बींगे अलावा दांतणी नहीं काटे। रखत राखोड़ी मां। बोलो भगत और भगवान की। अरे राखी रखत सूं दांतण काटे, करो राज में अर्जी। करो राज में अर्जी। जाम्भे जी री रखत बांधसी बो नर नुगरो फर्जी। जाम्भे जी री रखत काटसी बो नर नुगरो फर्जी। आहा। जिस नुगरे ने दंड देवणो सबने बात सुणाऊं। जिस नुगरे ने दंड देवणो सबने बात सुणाऊं। राव अभय सिंह केवण लग्या भाई सबने राय बताऊं। राव अभय सिंह केवण लागा सबने राय बताऊं। अजाणे 51 डंडरा देवे। जाणे 51 डंडरा देवे, जाण कठे सो देवे। ओ तरवर रो डंड भरला भाई गुनो न्यात रो सेवे। बोलो भगत और भगवान की जय। अबे सिंह जी देख बोल्या, जांभे जिकी ओण माऊं अगर जे कोई दांतण ही काढ लाई तो वो 100 रुपया गुन्हेगारी का भरी। अर बड़ा न्यात को गुन्नो और उठाई। आ भाई, यो जांभे जी की रखत की जो है, आ बात है। फेर जे कोई जीव जंत ने मारे, अगर जे थारी कांकड़ में कोई जीव ने गोली बाह लेसी, जे कोई जीव जंत ने मारे, दुख भुगतेलो भारी, 100 ऊपर 51 लागे, ना चाले होशियारी। ऊपर 51 चाले, ना चाले होशियारी। जीव रे बदले सांड दागसी। जे थारी कांकड़ में कोई जीव मार लई, तो 151 रुपया तो गुन्हेगारी का भरी, अर बीं जीव के बदले खागड़ एक हांड और दागी। जीव रे बदले सांड दागसी, सूती न्यात की ठावे। एक तो जीव के बदले हांड दागी, 151 रुपया गुन्हेगारी का भरी, अर हगळे न्यात की जूती ही माथे ऊंचाई हगळा हमें। अरे जूती न्यात री ठावे, नाक लीगटी सात बार, कर करणी को फल पावे। बोलो भगत भगवान। जय। 151 डंड का पुर, जीव के बदले सांड दाग, फेर हगळे न्यात का जूता उठाए, अर हात हेला नाक हूं लीगटी काढ़ी के इसी गलती भरे को करूं नी। ये मेरा सर्टिफिकेट है। बोलो भगत भगवान की। राजा के न्याती सब सुन लो, ए गुन्नो मेरो, गुन्नो मैं कियो काफी, हिस्सो पांचवो म्हाने मत दीजो और हिस्सो सब माफी। राजा कहे, भाई, आज के बाद में थाऊं बिश्नोइयां हिस्सो ही को लेवां। ओ ही माफ है भाई। फेर खड़िया बे तो सुरग सिधाया, म्हाने माफी दीजो, ब्याव बिगत री लाग नहीं लेवां, डाण टेक्स नहीं दीजो। अर थारा खड़िया बे तो सुरग में गया। अर भाई हाकम कुबद कर ली, बींगे मने माफी दो। इतनी बात कहे, अर राजा भाइयो हगळी न्यात के हमें उठ। राजा रे उठ कर शीश निवायो भाई, मुकुट चरणा में धर दीनो। मुकुट चरणा रे माई धर दीनो रे। जांभे जी रो परचो भारी, राव निर्मळ होय लीनो। राव निर्मळ होय लीनो। देखो भाइयो, राजा उठ आंख्या में आंसू आ गया। अर 84 खेड़ां की न्यात के हमें आए। अर माता भेणा ने कह्यो, मोटी है वा मेरी माँ है, छोटी है मेरी भेण है, बीं छोटी मेरी पुत्री है। हे बेटियो, मेरी गलती हुई और मैं ऐसी है जको आखिर में हाकम ने मैं हुक्म दे दीनो, तो ई वास्ते थारे हगळी न्यात के चरणा में मेरो मुकुट है। बोलो भगत भगवान की जय। ऐसा भाइयो परवाना बिश्नोइये लिखाया। भंवर लाल कर लिख परवाना। न्यात हाथ सिंह मात पधारी, लिख परवाना दीना है। बोलो भगत और भगवान। जय। ए परवाना लिख अर भाइयो न्यात जोधपुर हुई है। तो हगळी माता भेणा एक भजन गावे के अबे भाई हीदा समराथल हालां धोकदा। चालो चालो रे भाईड़ो कोड सूं। हाँ। चालो चालो रे भाईड़ा कोड से। चालो चालो रे भाईड़ा कोड से। चालो चालो नी रे भाईड़ा कोड से। समराथल पर श्याम धोरे जाय निरखां ओ। समराथल पे श्याम धोरे जाय निरखां जी। ऊंचो धोरो रे भाईड़ा ऊफण। ऊंचो धोरो रे भाईड़ा ऊफण। चम चम चमके रेत धोरे गुरु आया रे। चम चम चमके रेत गुरु धोरे आया रे। धोरे धोक लगावां रे भाईड़ा कोड सूं। धोरे धोक लगावां ओ भाईड़ा कोड से। जलम मरण मिट जाय धोरे गुरु आया रे। हमारो जन्म मरण मिट जाय गुरु धोरे आया रे। धर्म ध्वजा रे फरके दूर सूं। धर्म ध्वजा बचवो फरके दूर से। फरक रही असमान धोरे गुरु आया रे। फरक रही असमान धोरे गुरु आया रे। चालो चालो रे भाईड़ा कोड सूं। चालो चालो रे भाईड़ा कोड से। चालो चालो रे भाईड़ा कोड से। चालो चालो रे भाईड़ा कोड से। धोरे धोक लगावां धोरे गुरु आया रे। धोरे धोक लगावां धोरे गुरु आया रे। रल मिल सखियां ए सहेलियां। रल मिल सखियां ओ सहेलियां। मीठी मुरली गाय धोरे गुरु आया रे। मीठी मुरली गाय धोरे गुरु आया रे। मुरली मीठी ओ गावे कोड से। हाँ, मीठी मुरली ओ गावे कोड से। गूंज रयो असमान धोरे गुरु आया ओ। गूंज रयो असमान धोरे गुरु आया ओ। भंवरू गावे वो लीला कोड सूं। भंवरू गावे वो लीला कोड सूं। जन्म मरण मिट जाय धोरे गुरु आया ओ। जन्म मरण मिट जाय धोरे गुरु आया ओ। बोलो भगत और भगवान। जय। बोलो आज के आनंद की। जय। ऐसा 363 बिश्नोई खेजड़िया के बारे में शहीद हुआ। ऐसी जो ये अमर कथा, ताकि जो है आप लोगों ने बड़ी ध्यान से सुनी। बोलो भगत और भगवान की।